बलौदाबाजार हिंसा के मामला म भिलाई के कांग्रेस विधायक देवेंद्र यादव ला पुलिस ह करे गिस गिरफ्तार। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष समेत स्थानीय नेता अउ पार्टी के कार्यकर्ता मन ह करिन हवे जम के विरोध। बलौदाबाजार हिंसा के मामला में कांग्रेस के भिलाई विधायक देवेंद्र यादव ला आज गिरफ्तार कर ले गिस हे। शनिवार के देर शाम विधायक देवेंद्र यादव से पुलिस ह पूछताछ करे बर पहुंचे रहिस हे। ओकर बाद गिरफ्तारी करे के बाद उनला कोर्ट म पेश करे गिस, जहां से 20 अगस्त तक के न्यायिक हिरासत म जेल भेज दे गे हे। एकर पहिली पुलिस ह दल बल के साथ में देवेंद्र यादव के भिलाई में सेक्टर 5 स्थित निवास म पहुंचे रहिस हे। जैसे ही पुलिस डहार ले गिरफ्तारी के सूचना कांग्रेस के नेता मन ला मिलिस, ओमन मन एक-एक करके देवेंद्र यादव के घर म पहुंचना शुरू कर दे रहिन। एमा सबले पहिली प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज, दुर्ग के पूर्व विधायक अरुण वोरा समेत स्थानीय कांग्रेस नेता मन मौजूद रहिन हे। कांग्रेस के नेता कार्यकर्ता मन करीब 3 से 4 घंटा तक पुलिस से बात करत रहिन कि गिरफ्तारी कोनो तरह से टाले जा सके, लेकिन पुलिस के कहना रहिस हे कि जौन भी निर्देश हे या जौन भी गवाही हे, बयान हे, सबूत हे, ओखर आधार से ही ये घटना ला अंजाम दे जात हे। ये मौका में एएसपी अभिषेक सिंह, टीआई बलौदाबाजार के अलावा दुर्ग के एएसपी अभिषेक झा, एएसपी सुखनंदन राठौर समेत दुर्ग पुलिस के पूरा टीम मौजूद रहिस हे। दिनांक 10 जून को जो आगजनी की घटना हुई थी, उसी परिप्रेक्ष्य में प्रथम सूचना पत्र दर्ज किया गया था। मामले की जांच पर से साक्ष्य पाया गया था। उसी आधार से विधायक श्री देवेंद्र यादव की गिरफ्तारी की गई और आज माननीय न्यायालय के समक्ष प्रस्तुत किया गया था। माननीय न्यायालय ने पुलिस का रिमांड स्वीकार करते हुए 20 तारीख तक न्यायिक अभिरक्षा में भेजा। उहें, भिलाई के विधायक देवेंद्र यादव की गिरफ्तारी ला षड्यंत्र बतावत नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह किहिन कि यह एक राजनीतिक षड्यंत्र हे, जेकर हर तरह से जवाब दे जाही। ढंग से देवेंद्र यादव को गिरफ्तार करने का षड्यंत्र भारतीय जनता पार्टी ने रचा है, ये अत्यंत ही दुखद है। बलौदाबाजार में हुई घटनाएं न सिर्फ छत्तीसगढ़ के लिए, वरन पूरे देश के लिए एक ऐसी घटना है जिसमें पूरे समाज को झकझोर दिया है, खास करके सतनामी समाज को। ये एक ऐसी घटना है जिसे समाज को बांटने के उद्देश्य से किया गया, ऐसा लगता है। ऐसी घटनाओं में राजनीति करके भारतीय जनता पार्टी कांग्रेस की ओर इशारा करना चाहती है कि यह घटना कांग्रेस के द्वारा प्रेरित थी, जो अत्यंत दुखद है, गलत है और इस तरह की बातों से किसी भी सरकार को बचना चाहिए। मैं तो विशेष रूप से भारतीय जनता पार्टी की सरकार है छत्तीसगढ़ में, इसे दोष देना चाहूँगा, आरोप लगाना चाहूँगा कि ऐसे घटनाओं को आप कांग्रेस और भारतीय जनता पार्टी की राजनीति से अलग रखते हुए, हमारी एक सामाजिक आवश्यकता को ध्यान में रखते हुए सामाजिक समरसता के नाम से काम करें, सामाजिक भाईचारे के नाम से काम करें। ये ऐसी घटना नहीं है कि इसे एक दिन में भूला जा सकता है, मगर अगर हम इस घटना को कांग्रेसी और भाजपाई के नाम से देखने लगे, जबरदस्ती किसी को गिरफ्तार करके आप उस घटना को कांग्रेसी द्वारा प्रेरित घटना बताएं, ये बहुत गलत बात है। मैंने अनेक सुबेरे से प्रयास किया है, मैंने स्वयं अध्यक्ष महोदय से कहा कि आप जाके देखिए क्या हो रहा है, और मेरे प्रयास के बावजूद भी, अनेक प्रयास के बावजूद भी हम सफल नहीं हो पाए और देवेंद्र को वहाँ जाना पड़ा। ये बहुत दुखद है। उनकर कहना रहिस हे कि एक राजनीतिक मामला में विपक्ष ला परेशान करे के प्रयास करे जात हे। एकर विरोध आने वाला दिन में हर तरह से करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।